सेन राम राम, जय सेवालाल। तम देख रे छो वॉइस बंजारा टीवी, म रवि राठोड छूं। आज गोरेर समाज, पूरा भारत देशेरो समाज, भारत देशेमा 12 करोड़ छा कन का जो कोनी गोरमाटी जात, 12 करोड़ जातेमा कसन एक राजकीय पार्टी आरी कोनी करन आज तमेन म पूछ रो छूं। तेलंगाना राष्ट्रम, कर्नाटक, महाराष्ट्र, हनु राष्ट्रालेमा कतराईको लोक गोरमाटी छ, कतराईको लोक। अच्छा, अतरा लोक वेताने तेलंगानामा 40 लाख, महाराष्ट्रमा 1 करोड़, बाजू कर्नाटकमा 2-3 करोड़। अतरा आदमी रखलो, अतरा गोरमाटीर पॉपुलेशन रकाडले, कसन गोरमाटीर समाजेमा आजना पार्टी आयर छे, एक राजकीय पार्टी आयर छे। आज तेलंगाना देखलो, 42%, 48% छा हम तेलंगाना राष्ट्रमा अकन तीन मार मल्लना, आजने कोत्त पार्टी काढलेन, उंदेर जातेन आंग जगाड़ेर वासु प्रयत्नाल कररो। उंदेर जातेन काईन आपदा आवतो, तीर्चेन ऊ मुनाग आयो। हनु जेर जकोन जातेमा जाते जाते वडी ते के कत जातेन कपाड़ेर सारू, जातेन मुनाग ले जाएर सारू, उंदेर समाज बंचेर सारू, वो एक राजकीय पार्टी लेका काढरे। प्रश्निंचेर गोंतुगा, जातेन काईना आपदा आवतो, जातेन काईना नष्टाल जरगतो, केन पूछणो? ये छ जकोन मोटी पार्टीन पूछ का कोई? पूछो तो वो आपणे बादल तीर्चस का? जो तम अब प्रेजेंट जरगरी जकोन एक इश्यू देखलो तम। तेलंगाना राष्ट्रमेमा जो राज्यांग परंगा शेड्यूल ट्राइब्सेमा आपण गोरमाटी वाळा आमेले तो शेड्यूल ट्राइब्सेमा जना रिजर्वेशन दिने तो आजेन तम एसटीम कोनी, तमेन एसटीमाती काढ नाकणो कनेन तेलंगाना राष्ट्रमेमा एसटीमा छ जकोन प्रभुत्व, छ जकोन प्रभुत्वमा ढैरेन करारी छ। आजेन तेलंगाना गोरेर जातेमा एक लीडर कोनी तयार वे, आजेन गोरेन वडा आपदा आई छ। ये समाजेन हनु एसटीमाती काढ नाका कन कररे छ, कारण एक लीडर, एक तेलंगाना राष्ट्रमेमा एक मंत्री छे। कनीसम ओन जान पूछ लेणो कतो। ते हमेन हनु आपदा आरी छ, हनु आपण समाजेमा असो गलत वेरी छ, आपण समाजेमा अतरा मोटो इब्बंदुल आरी छ, कनन पूछेन एक लीडर कोनी वे। जेर जकोन पार्टी देख ले रे। पाकदिया महाराष्ट्र, 1 करोड़ आदमी रतोई, उंदेन वीजेएनटी एससीमा छ, हमेन एसटीमा भेळो कनन, वो रोड पर आन धरना कररे छ, बाई लोके बाटी भांदले, खोड़ी भांदलेन आन रोड पर बेसरी छ। काम करेर जागा वेता छोड़न, घर छोड़न, मलक छोड़न, रोड पर आन बेसरी छ। लक्षल मंदी आन रोड पर भांदर बेटे छ। वत एक लीडर कोनी तयार वो। जो बीजेपी छ, कांग्रेस छ, अज्जक पार्टीमा छ। काल परम जरगी जोन कर्नाटकमा भी same issue. BJP, Congress, Telangana, Congress, BRS, BJP. पछ तेलंगाना राष्ट्रमेमा महाराष्ट्र, कर्नाटक हनु गोरेर जनाभा ज्यादा छ जत, कसन एक पार्टी काढनु पूरा भारत देश मोत्तानिकी एकच एक पार्टी कसन छे बंजारा समाजेर? राष्ट्रमेर प्रति हरेक राष्ट्रमेर लीडरलु ब्यासन गोरमाटी समाजेन पछ आंकू ले जामा, गोरमाटी समाजे पर ताकत आयवाळ छ, गोरमाटी समाजेन मोटो एक आवजो दाड़ूना कांई वेवाळो छ, पछ गोरमाटी जातेन कू कपाड़ लेणो, गोरमाटी जातेन कू मुनाग ले जाणो, गोरमाटी जातेन कू आंग बढ़ावणो, कन कसन आलोचना कररे कोनी? आजन कम कम छ जकोन, 1 करोड़, 2 करोड़ छ जकोन, सोंत पार्टील एर्पाट कर लेरे छ, सोंत राजकीय व्यवस्था एर्पाट कर लेरे छ। हमेन कोई पदवुल देर अवसरम छे, हमेन कोई मोट मोट पार्टीमा एमएलए हमेन पदवुलु, बी फॉर्मलु देर अवसरम छे, टिकटलु देर अवसरम छे, हम देलांचा कन केरे छ। आज गोर समाजेमा तमेन ई आलोचनलु कसन आरी कोनी? तमेन ई आलोचनलु कसन आरी कोनी कन म तमेन पूछ रो छु। आज तेलंगाना राष्ट्रम तम एग्जांपल देख लो, कालेलुगु मीडिया को अधिकार पार्टीन भांडो, अज्जक प्रभुत्वम आईजना वो पार्टीन प्रचारम किदो, वो पार्टीमा एमएलसी पदवी, एमएलसीगा होबरो, एमएलसीगा गेल्चो, वो पार्टीन होटो भांडो, वो पार्टीती होटो बार दिगर्यान, राजीनामा सस्पेंड करना तो बार दिगर्यान। आजेन मार जातेर सारू म हुबर रो चुकने आजेन एक नवो पार्टी घाल दिनो। ओर लार गोरमाटी जारे छो तम। ओर लार तम गोरमाटी जारे छो भिया। आलोचना करलो। गोरमाटी समाजेन काई वेवाळो छ आंग, गोरमाटी समाज केवढी जायवाळो छ। आज कोरी कोर लोक वरसरे कोणती। कसन काई करन एकज एक बात, गोरमाटी समाजेमा पार्टी कसन आयेर छी? एक राजकीय पार्टी तम कसन काढेर छे करन म पूछरो छु। कोई तम अधिकारेमा वाळेती चमकरे का, मोट मोट पार्टीती चमकरे का? तेलंगाणा 40 लाख, महाराष्ट्रमा करोड, बाजू कर्नाटकमा 2-3 करोड, अत्रा जनाभा रकाडलेन गोरमाटी, पछ गोरमाटी समाजेमा राजकीय पार्टी काढलेन एक सेवालाल महाराज केगो जकोन दिल्ली कोटा पर आपणे गोरेरो झंडा वडिये अगनन केगो जकोन वातेन सपनेन पूरो करेन तम कसन आंग चालरे कोनी? ओर बाध्युड़ कुणो?